बिल्कुल सीनियर को बुलाओ ना। आपका मंत्री यहाँ से कैसे निकलेगा? We are Gen Zs. We are not tolerate this nonsense. We are not tolerate this nonsense. आप लोग मुझे बताओ, आप लोग बैठोगे या नहीं बैठोगे? बैठूंगा। चलो चलो। সামনে ভারতীয় সেনার জওয়ান আর তার সঙ্গেই তুমুল তর্কে এক তরুণী। কেউ ভিডিও করছেন, কেউ দেখছেন, আবার কেউ নাকি প্রতিবাদে সামিল হওয়ার ডাকও দিচ্ছেন। লাদাখের রাস্তায় এমন একটি ভিডিও এখন সোশ্যাল মিডিয়ায় ভাইরাল, আর সেই ভিডিও সামনে আসতেই উঠেছে একের পর এক প্রশ্ন। কেন সেনা গাড়ি থামিয়েছিল? কী নিয়ে এত উত্তপ্ত হয়ে উঠেছিল পরিস্থিতি? আর কে জেনজি তরুণী? চলুন জেনে নেওয়া যাক বিস্তারিতভাবে। লাদাখ একদিকে অপূর্ব সৌন্দর্য, অন্যদিকে দেশের অন্যতম স্পর্শকাতর সীমান্ত এলাকা। এখানে রাস্তার পরিস্থিতি, আবহাওয়া এবং নিরাপত্তার কথা মাথায় রেখে বিভিন্ন সময়ে যানবাহন নিয়ন্ত্রণ করা হয়। আর এমনই একটি চেকপোস্টে ঘটে যায় এই বিতর্কিত ঘটনা। ভাইরাল ভিডিও ঘিরে বিভিন্ন প্রতিবেদনে দাবি করা হয়েছে, দক্ষিণ দিল্লির বাসিন্দা শ্রুতি ভাদানা নামে এক পর্যটক তরুণীকে সেখানে সেনা সদস্যদের সঙ্গে তর্কে জড়িয়ে পড়তে দেখা যায়। सीनियर को बुलाओ ना। आपका मंत्री यहाँ से कैसे निकलेगा? We are Gen Zs. We are not tolerate this nonsense. We are not tolerate this nonsense. आप लोग मुझे बताओ, आप लोग बैठोगे या नहीं बैठोगे? बैठूंगा। चलो। তার হাতে মোবাইল ক্যামেরা, সামনে সেনার জওয়ান, আর মুহূর্তের মধ্যে শুরু হয়ে যায় বাক বিতণ্ডা। তরুণীর অভিযোগ, সাধারণ মানুষকে আটকে রাখা হচ্ছে, অথচ ভিআইপিদের জন্য নাকি রাস্তা খুলে দেওয়া হচ্ছে। কিন্তু সেনার তরফে নিরাপত্তাজনিত কারণেই যানবাহন নিয়ন্ত্রণ করা হচ্ছিল বলে দাবি করা হচ্ছে। এরপর পরিস্থিতি আরও উত্তপ্ত হয়ে ওঠে। ভিডিওতে তরুণীকে নিজেকে জেন জি বলে উল্লেখ করে প্রতিবাদ করতে শোনা যায়। सीनियर को बुलाओ ना। आपका मंत्री यहाँ से कैसे निकलेगा? We are Gen Zs. We are not tolerate this nonsense. We are not tolerate this nonsense. आप लोग मुझे बताओ, आप लोग बैठोगे या नहीं बैठोगे? बैठूंगा। चलो। এমনকি সেখানে থাকা অন্যান্য পর্যটকদেরও প্রতিবাদে সামিল হওয়ার আহ্বান জানাতে দেখা যায়। একদিকে সেনা জওয়ানরা পরিস্থিতি সামলানোর চেষ্টা করছেন, অন্যদিকে ক্যামেরার সামনে ক্রমশ উত্তপ্ত হচ্ছে পরিস্থিতি। আর এই দৃশ্যই মুহূর্তের মধ্যে ছড়িয়ে পড়ে সোশ্যাল মিডিয়ায়। हमें यहाँ जाकर बात करो। नहीं, हमें यहाँ से नहीं हिलेंगे। यहाँ से कोई नहीं हिलेगा। आपको जो समझना है समझो। मैंने उकसाया। आपने उकसाया पब्लिक को पूरा। हाँ, मैं ठीक है उकसाया। सिर्फ 2 महीने के बच्चे बैठे हैं गाड़ी में, आप उनका तो कम से कम सोचो। पेशेंट भी है, आप उनको नहीं रोक रहे हो। छोड़ दीजिए, हम किसी को नहीं छोड़ेंगे। हमारे टैक्स से सबको सैलरी जाती है, हम इसलिए टैक्स भरते हैं। ये लोग हमसे ऊपर हो गए, अब जाएंगे तो सारे जाएंगे, वरना कोई नहीं जाएगा। वही बीजेपी वालों के साथ भी छोड़ना था, तो इनकी सपोर्ट में जो गया 5 गाड़ी वीआईपी कोई नहीं जाएगा यहाँ से, कोई छोड़ेगा ही नहीं यहाँ से। नहीं सर, हम कुछ नहीं कर सकते। आप अथॉरिटी को कॉल करो, बोला यहाँ पे पब्लिक परेशान हो गई है, हम लोग यहीं बैठ जाएंगे, मिट्टी में ही बैठेंगे सब, लेकिन हम लोग यहाँ से हटेंगे। लोगों को लोग नहीं लगाओगे भैया इसको। यहाँ से वो आगे गए, हम नहीं मार सकते। आपका जो भी हुआ था, मैंने उसकी वीडियो बनाई। अगर पार्लियामेंट तक की बात नहीं गई ना, मेरा नाम बदल देना। उसने यहाँ पे ये देखो, अब ये देखो, आप इधर आओ, एक मिनट सर, इधर आओ। ये ताला क्यों लगाया? ये ताला क्यों लगाया? ये ताला क्यों लगाया? हमको नहीं जाने दे रहे, वीआईपी को भी नहीं जाने दे रहे। ये ताला क्यों लगाया? गाड़ी आप लोग सर रिचुड़ी रहे हैं। ताला क्यों लगा रहे? ताला क्यों लगाया? তবে এখানেই গুরুত্বপূর্ণ প্রশ্ন, ভাইরাল ভিডিওতে আমরা যে কয়েক মিনিটের দৃশ্য দেখছি তার আগে বা পরে ঠিক কী ঘটেছিল? ঘটনার সম্পূর্ণ প্রেক্ষাপট নিয়ে সোশ্যাল মিডিয়ায় একাধিক দাবি থাকলেও শুধুমাত্র ভাইরাল ভিডিও দেখে চূড়ান্ত সিদ্ধান্তে পৌঁছানো ঠিক হবে না। নেটিজেনদের একাংশের প্রশ্ন, দেশের সীমান্ত এলাকায় কর্তব্যরত সেনাদের সঙ্গে কি এই ধরনের আচরণ গ্রহণযোগ্য? আবার অন্যদিকে কেউ কেউ বলছে, নিরাপত্তার কারণে সাধারণ মানুষকে কোথাও আটকে রাখা হলে তার কারণ পরিষ্কারভাবে জানানো প্রয়োজন। অর্থাৎ
এই কয়েক মিনিটের ভিডিও এখন বড় একটি প্রশ্নের সামনে দাঁড় করিয়েছে। हमें यहाँ लोग क्यों से जाकर बात करो। नहीं हमें यहाँ से नहीं हिलेंगे, यहाँ से कोई नहीं हिलेगा। आपको जो समझना है पूरा पब्लिक को उकसाया यहाँ। मैंने उकसाया, ओके आपने उकसाया पब्लिक को ओके, पूरा। हाँ मैं ठीक है उकसाया। हम लोग सिर्फ 2 महीने के बच्चे बैठे हैं गाड़ी में, आप उनका तो कम से कम सोचो। पेशेंट भी है, आप उनको नहीं रोक रहे हो। सीओ साहब को छोड़ दीजिए। हम किसी को नहीं छोड़ेंगे, हमारे टैक्स से सबको सैलरी जाती है, हम इसलिए टैक्स भरते हैं। ये लोग हमसे ऊपर हो गए, अब जाएंगे तो सारे जाएंगे वरना कोई नहीं जाएगा। वही बीजेपी वालों के साथ भी छोड़ना था, तो उनके सपोर्ट में जो गया 5 गाड़ी वीआईपी कोई नहीं जाएगा यहाँ से, कोई छोड़ेगा ही नहीं यहाँ से। नहीं सर, आप कुछ नहीं कर सकते, आप अथॉरिटी को कॉल करो, बोला यहाँ पे पब्लिक परेशान हो गई है, हम लोग यहीं बैठ जाएंगे, मिट्टी में ही बैठेंगे सब, लेकिन हम लोग यहाँ से हटेंगे। लोगों को लोग नहीं लगाओगे भैया इसको। यहाँ से वो आगे गए, हम नहीं मार सकते। आपका जो भी हुआ था मैंने उसकी वीडियो बनाई है, अगर पार्लियामेंट तक की बात नहीं गई ना मेरा नाम बदल देना। उसने यहाँ पे ये देखो आप इधर आओ, एक मिनट सर इधर आओ। ये ताला क्यों लगाया? ये ताला क्यों लगाया? ये ताला क्यों लगाया? हमको नहीं जाने दे रहे, वीआईपी को भी नहीं जाने दे रहे। ये ताला क्यों लगाया? गाड़ी आप लोग लाई सर रिचुड़ी रहे हैं। क्यों ताला क्यों लगा रहे हैं ये लोग? ताला क्यों लगा रहे हैं? ताला क्यों लगाया? নাগরিকের অধিকার বনাম দেশের নিরাপত্তা কোন জায়গায় টানতে হবে সীমারেখা? জেনজি হোক কিংবা অন্য কোনো প্রজন্ম, প্রতিবাদ করার অধিকার সবারই আছে, কিন্তু দেশের সীমান্তে নিরাপত্তার দায়িত্বে থাকা জওয়ানদের সঙ্গে সেই প্রতিবাদের ভাষা এবং পদ্ধতি কেমন হওয়া উচিত